दोस्त, हमार नाम चंदन कुमार मुखिया है और आई हम आज सबके हम अपन लव स्टोरी के लके आयल छी। वो दिन के जे दिन हम महसूस कैली चीज महसूस कैली कि हम जान में जान नहीं रहे। चलो फ्रेंड्स, अपन स्टोरी की तरफ बढ़े स्टोरी की तरफ बढ़े से पहले साथी सब, अगर अहाँ सब कतुक से भटकते भटकते हमारे चैनल पायल छी, प्लीज तीन गो काम कर ले। चप्पल खोल के पहले चैनल में घुसब, उसके बाद सब्सक्राइब करके बेल आइकन के प्रेस कर देब। चलो अपन स्टोरी के तरफ चले छी। देख ली ओकरा देख के हमर दिल बहुत रोयल रहे। हम दुआ मांगी भगवान से, नहीं जाने हम भगवान का तो सोयल रहे। वही दिन हम महसूस कैली कि जब शरीर से जान निकल जाए तब के हम लगत है आशी के ओकर नजर के सामने होकर महबूबा के कोनो दोसर आदमी के बहुत जनाए कि हम लगत है वो लाल जोड़ा में सजल कोनो परी से कम नहीं लगत रहे। ओकर सूरत के मुस्कान हमरा बहुत बुरी तरह से ठगत रहे। हमरा तरफ देख के कते बेर हम देखा कैलक हुए जे हमरा देख के कहियो नजर तक नहीं झुकने रहे। बेदी के आग में होकर सबके कसम आ वादा जलित रहे। दोनों हमरा नजर के सामने, हमर आँख के सामने हमर सपना हमर अरमान के उछल के चलित रहे। मगर हमरा आंसू सबके पी के मुस्कुराब के पड़े। टूटल दिल के और में टूट के बिखर के लागी मनाब के पड़े। दोस्त सब आयल विदाई के वक्त देख के हमर दिल बहुत पूरी तरह से टूट गेल। न लागल कि हमर जिस्म के साथ उसे ही छूट गेल। न लागल कि हमर जिस्म के साथ रूह से छूट गेल। देखते देखते वो फूल से सजल गाड़ी में सवार हो गेल। तभी से ओकर याद में हमर जिंदगी बेकार हो गेल।